दौलत हासिल करने के लिए रिज़्क़ की तंगी ख़त्म करने के लिए और गैबी मदद के लिए अल्लाहुस समद का ये वजीफ़ा और ये तरीक़ा जो मैं आपके हवाले करने जा रहा हूँ, ये बड़े काम का है। इस वजीफ़े को करने से, इस अमल को मुकम्मल करने से अल्लाह तबारक व तआला हैरत अंगेज़ तौर पर रिज़्क़ खोल देता है, तंगी ख़त्म कर देता है और गैबी मदद इस अमल को करने वाले के लिए भेज देता है। तो आइए वीडियो में आगे बढ़ते हैं और ये बेहतरीन अमल तरीक़ा आपके हवाले करते हैं। उससे पहले आपको याद दिलाना चाहता हूँ कि अगर आपने तिलिस्मी दुनिया चैनल को सब्सक्राइब नहीं किया तो अभी सब्सक्राइब करके बेल आइकन को भी प्रेस कर लीजिए, क्योंकि मैं आपके लिए ऐसी ही वीडियोस लाता रहता हूँ। साथियों, वीडियो पूरा देख लीजिएगा। एक बेहतरीन जानकारी और एक बेहतरीन गज़ब का शानदार बेमिसाल अमल आपके हवाले करके जाऊँगा। साथियों, दौरे हाजिर में आजकल बहुत सारे भाई ऐसे हैं जो आर्थिक तंगी से जूझ रहे हैं, अपनी रिज़्क़ की तंगी से परेशान हैं और तमाम तरह की परेशानियों के शिकार हैं और वो मेहनत भी करते हैं, लेकिन उनकी मेहनत तो रंग नहीं लाती है। वो कहावत है ना कि जब तक रिज़्क़ देने वाला ना दे, इंसान कितना भी हाथ पांव मार ले, कितना भी कुछ कर ले, लेकिन वो गरीबी की चुंगल में फंसा रहता है, वो गुर्बत और परेशानी में फंसा रहता है। तो अगर कोई इंसान मेहनती है और सही दिशा में मेहनत कर रहा है और इस गैबी मदद वाले इस अमल को कर लेना, तो वो सोने पे सुहागा हो जाता है, चार चांद लग जाता है और वो अपने मकसद में कामयाब हो जाता है। अल्लाह तबारक व तआला उसके लिए रिज़्क़ के दरवाज़े खोल देता है और इसके अंजाम में उसकी गरीबी की जंजीरें कट जाती हैं, वो गुर्बत की चंगुल से निकल जाता है, वो दौलतमंद हो जाता है, वो मालदार हो जाता है। लेकिन शर्त ये है कि इंसान सही तदबीर के साथ काम ले, सही दिशा में मेहनत करे, जो चीज़ें नहीं होना चाहिए वो ना करे और हर काम एकदम टाइम टू टाइम करे और सही तदबीर से काम करे और साथ ही साथ इस वजीफ़े को करे। तब अल्लाह तबारक व तआला कोई न कोई ज़रिया पैदा करेगा, कहीं न कहीं से गैबी मदद इंसान के लिए भेज देगा। बड़ा ही मुअस्सर, बड़ा ही पावरफुल, ज़बरदस्त गज़ब का अमल है साथियों। अल्लाहुस समद का अमल है। मैं आपको बताता चलूँ आपकी हौसला अफजाई के लिए कि अल्लाहुस समद, अल्लाह जो है, अल्लाह तबारक व तआला का इसमें ज़ात है, ज़ाती नाम है उसका और इसका एक एक हर्फ कामिल है। आपको बताता चलूँ कि इसम अल्लाह पर बहुत सारे वलियों की विलायत मुश्तमिल है। ये वो इस्म है, इतनी पावर है इसमें, इतनी ताकत है कि इसका पढ़ने वाला साहिब कमाल हो जाता है, साहिब कश्फ हो जाता है और विलायत के दर्जे को पा लेता है। ये वो इस्म है। और समद, बेनियाज, जिस तरह से इस समद इस्म का मतलब है बेनियाज, उसी तरीके से इस नाम को पढ़ने वाला बेनियाज हो जाता है अल्लाह के हुक्म से। अल्लाहुस समद बड़ा ही ज़बरदस्त पावरफुल अमल है, वजीफ़ा है। तो अगर कोई रिज़्क़ की तंगी को ख़त्म करने के लिए, दौलत हासिल करने के लिए, गैबी मदद के लिए इस अमल को करे, तो इसमें परहेज़ कोई नहीं है, बस पाकीज़गी शर्त है। अब इस अमल को हिंदू भाई भी करे, मुस्लिम करे, सिख, ईसाई, कोई भी करे, इससे मतलब नहीं है। बस पाकीज़गी का ख़ास ख्याल रखे और बताए हुए तरीके पर अमल करे। वो बात और है कि जैसा मैंने आपको बताया कि जो शरीयत मुतहरा की पाबंदी करता है और जो परहेज़ करता है, जो सुन्नत, नवाफिल, मुस्तहब, वाजिबात वगैरह पर, फ़राइज़ वगैरह पर अमल करता है, उसके अमल में तेज़ असर होता है और कामयाबी की गारंटी हो जाती है। वरना ये अल्लाह का नाम है और जो दीगर अमलियात हैं इबारात वाले, आयत वाले,
ان میں بھی اثر ہوتا ہے۔ ان میں دو طرح کی طاقتیں ہوتی ہیں۔ ایک طاقت ہے رحمانی، جو کوئی مومن کرتا ہے اور پورے عقیدے، احکام اور اخلاق کے ساتھ کرتا ہے تو وہ رحمانی طاقت سے اس کو مدد ملتی ہے۔ اور دوسری طاقت کے بارے میں یہاں ذکر کرنا مقصد نہیں ہے، ویڈیو بہت لمبی ہو جائے گی کیونکہ اس پہ روشنی ڈالنا پڑے گا۔ تو دو طرح کی طاقتیں کام کرتی ہیں۔ اب آپ کو کنفیوژن نہ رہے، یہاں پر سمجھا دوں، تھوڑا سا روشنی ڈال دوں کہ ایک مومن بھی یہ وظیفہ کرے، یہ عمل کرے، اور ایک بد عقیدہ بھی یہ عمل کرے، اور ایک غیر مسلم بھی یہ عمل کرے۔ تو اب تینوں کی روحانیت میں، تینوں کے پڑھنے میں فرق ہے۔ لہٰذا کوئی مومن کر رہا ہے تو وہ اس کی روحانیت الگ ہوگی، اور کوئی بد عقیدہ کر رہا ہے تو اس کی روحانیت الگ ہوگی، اور کوئی غیر مسلم کر رہا ہے تو اس کی روحانیت الگ ہوگی۔ چونکہ نام اللہ کا ہے تو وہ سب کا معبود ہے اور وہ سب کا خالق و مالک ہے، اس لیے فیض یاب سب ہوں گے، برکت سب کو ملے گی، فائدہ سب کو ہوگا، لیکن اپنی اپنی روحانیت ہے، اپنا اپنا عمل اپنے ساتھ ہے۔ تو بہت زیادہ بات کرنے کی ضرورت نہیں ہے، بس بہت ضروری باتیں آپ کے حوالے کر رہا ہوں کیونکہ باتیں آپ کو سمجھ میں آئے، تاکہ آپ سوال کرنے سے بچیں اور فائدہ بھی حاصل کر لیں۔ تو اس عمل کو کرنے کے لیے آپ تیار ہو جائیے۔ پرہیز کچھ نہیں ہے، صرف اور صرف پڑھنا ہے اور پاکیزگی کے ساتھ پڑھنا ہے۔ جو لوگ نماز پڑھتے ہیں وہ نماز کے بعد پڑھیں گے، اور جو لوگ نماز نہیں پڑھتے ہیں ان کو میں نماز کی دعوت دیتا ہوں، وہ نماز قائم کریں، کیونکہ نہیں ہے بھروسہ زندگانی کا، آدمی بلبلا ہے پانی کا۔ اور ہندو بھائیوں کے لیے بولوں گا کہ وہ پاکیزگی کا خیال رکھ کے وہ اس عمل کو کر سکتے ہیں۔ تو آئیے عمل کی طرف بڑھتے ہیں۔ عمل صرف اور صرف اتنا ہے کہ بعد نماز فجر آپ ندی کے کنارے، نہر کے کنارے، دریا کے کنارے چلے جائیں۔ دریا کے کنارے جاتے ہیں، بڑی جھیل ہے، بہتی ہوئی دریا ہے، تو بہت ہی بہتر ہے کیونکہ اس عمل کے لیے خاص جگہ ہے وہ دریا، ندی، نہر کے پاس آپ جائیے اور وہیں پر جا کے اس عمل کو پڑھیے۔ اور یہاں پہ میں بتا دوں کہ یہ بہت ضروری ہے، بہت ہی ضروری ہے دریا کے کنارے جانا، اور بہت ہی پریشانی و مجبوری کی حالت میں اگر کوئی اس عمل کو کرنا چاہے، جو دریا کے کنارے نہ جا سکے تو وہ اپنے گھر میں بھی کر سکتا ہے، لیکن گھر میں کرنا، دریا کے کنارے کرنا، ان دونوں میں فرق ہے۔ لیکن انشاءاللہ گھر میں بھی آپ فیض یاب ہوں گے، گھر میں بھی آپ کو کافی فائدہ ہوگا۔ بعد نماز فجر آپ نے شروعات کیسے کرنی ہے وہ اس عمل کی جان لیجئے کہ تازہ غسل کیجئے، تازہ غسل کیجئے اور نماز فجر ادا کیجئے۔ نماز فجر ادا کرنے کے بعد ترنت چلے جائیے دریا کے کنارے۔ دریا کے کنارے آپ قبلہ رو ہو کے بیٹھ جائیے، کسی طرح کا کوئی حصار کرنے کی ضرورت نہیں ہے، بس آپ نے اول اور آخر 11 مرتبہ درود پاک پڑھنا ہے اور 20,000 مرتبہ اللہ الصمد اللہ الصمد اللہ الصمد پڑھنا ہے۔ اور پڑھنے سے پہلے یہ نیت کر لینا ہے کہ میں دولت حاصل کرنے کے لیے، رزق کی کشادگی کے لیے، غیبی مدد کے لیے اس عمل کو پڑھ رہا ہوں۔ اول آخر 11 مرتبہ درود پاک پڑھیے، نیت کیجئے اور پڑھیے بسم اللہ الرحمن الرحیم۔ اب عمل آپ شروع کر دیجئے۔ 20,000 مرتبہ آپ اللہ الصمد پڑھ کے عمل کو مکمل کر کے بنا کسی سے بولے، بنا پیچھے دیکھے آپ گھر کو چلے آئیے، اور یہ سلسلہ آپ 40 دنوں تک کیجئے، پورا ایک چلہ مکمل کر لیجئے۔ یوں تو عمل 3 دن، 7 دن، 11 دن، 21 دن اور بہت آسان طرح کے عملیات بھی ہیں، لیکن اگر کوئی واقعی میں رزق کی تنگی سے جوجھ رہا ہے، غریبی نے اپنی زنجیروں میں اس کو جکڑ لیا ہے، غربت نے اس کو اپنے چنگل میں پھنسا لیا ہے، باہر نکلنے کا کوئی راستہ نہیں ہے، تمام طرح کی پریشانیوں سے وہ جوجھ رہا ہے، تو وہ اگر غیبی مدد چاہے، اگر وہ مالدار ہونا چاہے، اگر وہ تمام طرح کی پریشانیوں سے نکلنا چاہے،
तो ये 40 दिन इस तरह से मेहनत कर ले और अपने सच्चे पालनहार से, अपने माबूद हकीकी से मदद मांगे इस अमल के ज़रिए। यकीन मानिए ये चिल्ला जिस किसी ने भी दिल की गहराई के साथ, पूरे अक़ीदे के साथ, यकसुई के साथ, पूरी ईमानदारी के साथ जी लगा के, दिल लगा के कर लिया, वो अल्लाह तबारक व तआला के हुक्म से मालदार हो जाएगा। अल्लाह तबारक व तआला कोई ना कोई ज़रिया उसके लिए पैदा कर देगा कि उसकी गरीबी दूर हो जाएगी, गुर्बत दूर हो जाएगी और वो रिज़्क़ की तंगी से जूझने वाला, वो रिज़्क़ की कुशादगी उसके लिए हो जाएगी। किसी भी तरह की कोई तंगी बाकी नहीं रहेगी, हर तरह से इंशाअल्लाहुल अज़ीज़ वो खुशहाल हो जाएगा और वो रास्ते उसके लिए खुलेंगे जो रास्ते वो सोचा भी ना होगा कि ये रास्ता मेरे लिए खुल जाएगा। वहाँ से उसको मदद मिलेगी जहाँ से उसने सोचा भी नहीं होगा कि यहाँ से भी मुझे मदद मिल सकती है। तमाम तरह की आसानियाँ उसके लिए होगी इंशाअल्लाहुल अज़ीज़। बहुत ही बेहतरीन अमल है रिज़्क़ की कुशादगी के लिए, दौलत हासिल करने के लिए और तंगी को ख़त्म करने के लिए। तो इस वीडियो में बस इतना ही। उम्मीद करता हूँ कि ये जानकारी, ये वीडियो आपको यकीनन पसंद आया होगा। तो वीडियो को लाइक कर दीजिए और अगर आपने चैनल को सब्सक्राइब नहीं किया है तो सब्सक्राइब करके बेल आइकन को भी प्रेस कर लीजिए। अभी मुझे दीजिए इजाज़त, मिलते हैं एक और अच्छी वीडियो के साथ, अमल, नुस्खे, उपाय, तावीज़ के साथ। खुश रहिए, अपना और अपनों का ख्याल रखिए। अस्सलामु अलैकुम, आदाब।